प्रणाम मित्रगण। आज बात कइल जाई एक अइसने विषय पे जौन इ विषय बहुत ही सामान्य देखे में लगेला, लेकिन उ सामान्य नाहीं रहेला, उ बहुत ही असामान्य, बहुत ही असाधारण विषय है। उ विषय इ हवे कि कभी-कभी हमन के दूसरे के खुश कइले करती अपने लोगन के बहुत तकलीफ पहुँचा देनी। त इ बहुत ही गलत बात हवे। दूसरे के खुश कइले करती, दूसरे के मन मनसाइन कइले करती अपने लोगन के कभी कष्ट नाहीं पहुँचावे के चाही। इ लगभग घर में पावल जाला, लगभग परिवार में पावल जाला। अगर एक परिवार में नाई भी होई तो उसे संबंधित दूसर परिवार बा, नात रिश्तेदारी बा, अइसन केहू न केहू ज़रूर मिल जाई जे दूसरे करती अपने परिवार के परेशान करी, दूसरे करती अपने बच्चन के डाँटी, दूसरे करती अपने लोगन के तकलीफ पहुँचाई। त एके बिल्कुल बंद कर देवे के चाही। काहे कि दूसरे के सामने अपने कौनो करीबी के अपमान कइल, करीबी के डाँटल या फिर अपने करीबी के परेशान कइल खाली ए नाते कि अगला व्यक्ति प्रसन्न होखे, इ बहुत गलत बात हवे। एकर त पाप अइसन भयानक हवे कि जौन छोड़ौले नाहीं छूटी। त अइसन काम कभी नाहीं करे के चाही। अब्बे कौनो परेशानी होखे, अब्बे कौनो दिक्कत पड़े त हमार जे बा तेही तुरंत आई हमरे लगे। जे खुश होके चल जाई त पता नहीं उलट के तकबो करी कि नाहीं ताकी। त केहू भी नात रिश्तेदारी करती, केहू भी दूसरा अन्य व्यक्ति करती अपने परिवार के, अपने बच्चन के या फिर अपने करीबी लोगन के तकलीफ नाहीं देवे के चाही। ए बाती के विशेष ध्यान रखे के चाही कि अगर कौनो बात बा त ठीक है, ओके बाद में अकेले में समझा दे, चाहे कोनो गलतिये हो गइल त ओके समझदारी पूर्वक वहाँ से वो चीज़ के संभाल ले, लेकिन सबके सामने अपने परिवार के कभी तकलीफ नाहीं देवे के चाही। बहुत कष्ट होला ए बाती से। हमेशा ए चीज़ से बचे के चाही। काहे कि खुशी में अगर शरीक होला दूसर केहू आ जाला, लेकिन कोनो परेशानी है, दुःख है त जे हमार करीबी है, जे हमार परिवार है तेही हमरे साथे हमेशा खड़ा रही। और सुख में भी अपन परिवार ही सबसे ज़्यादा खुश होला। दूसर केहू नाते रिश्तेदारी के बारे में त केहू के बतौले के ज़रूरत नाहीं बाटे। काहे कि सबके पता हवे। त ए चीज़ से हमेशा बचे के चाही कि दूसरे के लेके अपने परिवार के, अपने बच्चन के या फिर अपने करीबी के कभी कष्ट नाहीं देवे के चाही। हमेशा ए चीज़ से बचे के चाही।